भाई, सारे मेरे भाण भाइयां ने राम राम और बहू बेटियों, ढेर सारा आशीर्वाद है, सदा सुखी रहो, मौज लो, अपने घरों में सुख शांति बना के रखो। और बच्चों, आज्ञाकारी, संस्कारी, अपने हरियाणे की परंपरा अपने दादा दादियां तै बूझ लिया करो बेटा। उनसे ऐसी बात पावे हैं, देख, मैं आज बताऊंगी एक छोटी ही आप लोगों को। और जो यो म्हारे देश में, म्हारे देश में तो छोड़ो तो मामला, अपने हरियाणे की सोच सै, चाहे को भाण मानो और चाहे मत मानो, पता तमने भी है, पर तम भी फिर वाही बात है, डरो हो। ये धोका मसाणी पुजाणी, पूजा ये कौन करे हैं? डरते, डरण आले माणस करया करे ये स्याणे भोप्यां धोरै जाण। इसतै बड़ा ढोंग दुनिया में और के होगा ये? एक साची बताओ तम बात, जो औरत स्याणे भोप्यां, अनपढ़ गंवार सड़े हुए धोरै जाकर बैठो और तम न्यू कहो, अक मन्ने न्यू दे दे, मेरे न्यू वो काबू में हो जाएगा, मेरा वो दे दो, मेरी मुट्ठी में बहू हो जा, मेरी सासू मेरी में हो जा। तम अपने गुणां तै मुट्ठी में करना सीखो ना। इतनी पढ़ी लिखी होकर तम, थारा में इतने गुण नहीं, अक भाई तम अपने गुणों के कारण इंसान को मुट्ठी में कर लो। ये म्हारी औरत कभी, जब हम गुलाम थे सदा, तुम्हारे बुजुर्ग, वो भी इन पाखंडां में कोई छिद्दे थे तो वो काढ़ दिए गए थे। एक स्वामी दयानंद सरस्वती ऐसे आए थे, ऐसा भगवान का रूप लेकर, औरतों के कितने मददगार थे वो, कितने कितने दुख हटाए उन औरतों के। हटाए हैं कि नहीं? बाल विवाह हटाया, विधवा विवाह हटाया, शिक्षा दी, औरत में शिक्षा थी पहले। और तम मानो किसे ने, कदे करो उसने याद, कभी उसके गुण गाती हो या उसके गीत गाती हो, गोरी पिया, गोरी पिया, इसके सिवाय और कुछ नहीं है। ये चीजें गाने की होती है अपने एकांत के ब्याह शादियां में, फंक्शनों में, खुशी में और कहीं। पब्लिक के लिए एक सोशल मीडिया पर कोई ऐसे संदेश दो जिसतै बच्चे पकड़ लें, ये भाग गई ये चीज। अगर यही ढोंग पाखंड चलता रहा तो कद्दे भी सुधार नहीं है। इस पढ़ाई का क्या फायदा फिर, बताओ तम? अखबार तो बैठी बैठी तम उसने उड़ा माटी के ढूंढ जड़ा गंध पड़ी है, उड़ा लाग रही हो धोकणे। और घर के बुजुर्गों की तरफ देखना भी नहीं। कौन सी वाले आवेगी तू उड़े तो आशीर्वाद? सुनो इब, इनने छोड़ दोगी ना, छोड़ने तो पड़ेंगे ये, हम तो चले जाएंगे बरड़ा के, छोड़ने तमने जरूर पड़ेंगे, नहीं तो सुधार होए कोन्या। सुधार है जित सै, छोड़ दो इसने लिखना, फलाणी न्यू करे, धकड़ी न्यू करे। दो बात कहनी है तो अच्छी कह लो, चाहे कौन एक बार देख के ना भी सुनेगा, ध्यान में जरूर आवेगी। वो कहा, हाँ, यह भी ये बात है। जिसने ये हमारे पढ़े लिखे बच्चे, सुनियो एक हमारे हरियाणा की महिला, जिसकी मैंने एक बार पीछे समा कौर की एक बात बताई थी, जिसने राजा मार दिया था रात ने मुगलों के राज में। अक वो हमारी बेटी को शादी से पहले एक रात अपने घर में बिताता था, उस समा कौर ने काट्या था वो। ये मन्ने गा रख्या, आप लोगों को बता रख्या। अभी एक और मन्ने पता चला, कैसे, इतिहास से ही पता चलेगा इन बातों से, हमारे बुजुर्गों से। एक किरणमयी बेटी होया करती हमारी, किरणमयी, किरणो बोल्या करते उसके, हमारे बुजुर्ग बता रहे हैं, नाम किरणमयी था। उस किरणमयी में इतनी ताकत थी हौसले की। सुनो, ये जो हमारे पढ़े लिखे बच्चे हैं, ये भी सुनियो रे। कौन से जो अकबर the great बोलो हो, बोले ना सब अकबर the great. मन्ने भी सुन रख्या है और मेरा गुस्सा आया करे, क्योंकि जिसने एक दो बात का वो अलग से पता हो ना, उसको आवेगा। तो जो वो अकबर the great थे, वो एक काम करया करते, तमने पता है किसे ने? पता हो तो बताइयो बे। अक वो यो इनका लिबास ने के बोल्या करें, यो पहरया करें जो यो बुरका, यो पहन के वो हर एक सुंदर स्त्री या लड़की को ढूंढते थे बुरका पहन के। अर जो उसके ध्यान में आगी, वो पहले उसते, ध्यान तै सुनियो, ये यही औरत जो आज के कर रही है, अर वह औरत उन्हें के वंशजां में। तो वो सबसे पहले जो करे, न्यू सोच, वो और न्यू जानती, अक भैया तो लुगाई है। न्यू कह गया, ये, वो उसने न्यू बोला, आप उनकी उसमें, तो वो हाथ मिलाया करता, हर औरत का हाथ है न्यू। वो तो डरी हुई सब है, पता तो सब ना हो, औरत का हाथ और आदमी का हाथ है। तो हमारी किरणमयी ने के करया था, और ये तो बहुत लंबी बात है, सुनो। वा किरणमयी इतनी, इतनी सुंदर लड़कियों में से थी कि उसी के ऊपर उसकी नज़र रह रही थी। अब वो अपना पहर के बुरका और वो दो चार उसके हों हैं साथी, वह भी वह लहंग्या में, इनमें बुरक्या में। उसने वा किरणमयी ना पता, देखो किरणमयी की सोच देखो, उसने न्यू हेलो करी, न्यू हाथ हलाया मिलाण ताईं। किरणमयी कौन सी डरे थी? उन्हें भी हाथ करया न्यू करते हैं, किसको पता नहीं चलेगा कि ये मर्द का हाथ है कि औरत का हाथ है। उसने पट देख लिया, अक यो मर्द का हाथ है। उसने वो ही हाथ अपना दोबारा से इतने जोर से भींचा, अक ले मैं के मर्द तै कम हूँ। और पहले जो थी ना असली औरतें, देशभक्ति वाली औरतें, वो खंजर खोखरी कहा करते उनने, इतनी खंजर कहा करती, दाऊं ध्यान नहीं। म्हारी दादी भी बताया करती, लुगाई रखा करती है। अड़े घाघरी के अड़ुस्या में कौन था, छे भूल रही हूँ मैं। खंजर है उसने, खुखरी सी, खुखरी ओड़क सी, और इतनी पैनी तेज धार। जब उसने अकबर the great ने म्हारी किरणमयी का हाथ पकड़ कर आगे करना चाह्या अपनी तरफ, बेरा था भाई, उसने भी एक, ये तो भाई गुलाम हम थे इनके, भाई ये तो लेकर जागा। हो ली पीछे पीछे, जिस आगे था ना, काढ़ के अपनी खोखरी और इसी बैठाई थी, कड़ मार पर काट दी थी। ये मैंने अभी भी पढ़ा था और मैंने कदे पहले भी सुना था। तो वो भी तो औरत थी, और इतना ऐसा घायल बना दिया था, अब जिंदगी भर उसने कभी किसी औरत की तरफ नहीं देखा था। फिर ये मैं बताती हूँ, ये अपने धर्म का ध्यान करो अपना बस। और ये जो पूजा पाठ में बड़ रही हो ना तुम, तुम घर में कर लो, मैं थारा हाथ जोड़ जोड़ कहूँ। मैं किसे भी औरत ने नहीं जानती होंगी ना, मैं अगर उस औरत ने भी मान लूँगी ना, जिब भी मेरा बेड़ा पार है, क्योंकि वह परमात्मा का बनाया होया शख्स है, औरत है या आदमी है, कोई भी है। तो मैं दो चार दिन करके देख लो, थारा मन के कहे फिर। थारा मन यूं ही क्यूकर कह दे कि भाज ले घंटा बजाण। गेरी बुढ़िया ने ठा के ने पड़ी रहेगी, खून खा रही है, मरती ना, रांद कटती ना। ये मन में कैसे आ जाता रे माँ? ये मन में क्यों नहीं आती? तू भी इंसान और या भी इंसान, और या तेरी बुजुर्ग। जिस घर में हंसी मुस्कुराहट है ना, समझ लो वहाँ के बुजुर्ग खुश हैं। सुनो अभी, पाखंड न छोड़ दो, पढ़ी लिखी बेटी हो, किसी ने तो खैर फुर्सत नहीं है इन चीज़ां की। दुनिया भरी पड़ी है ऐसी ऐसी बेटियों की जो इन चीज़ों में ध्यान नहीं है उनका। वो इतनी शिक्षित है, वो ये पत्थर पूजते हांडेंगी, बावली बेटी हो। किसे के कोई घर में अच्छी बहू आ जा है, जैसे सदा से आर्य समाज की वो रही है, गुरुकुल में शिक्षा होया करती पहले सबकी। गुरुकुलों में तो बहुत दुनिया पढ़ी हुई है भाई, मैं पढ़ रही तो और भी बहुत दुनिया है। तो वो लड़की किसी भी घर में चली जाएगी, उसका फर्ज बनता है कि पहले यही चीज़ छुड़वानी है। तो उसकी सास ये चाहती है, भाई मेरे की तरह जो हम कहें वो ही करती रहे। पर उसने अपना परिवार ऐसा संभाल लिया, उसने ऐसी समझाई है अपनी सास, और उसने माननी पड़ी है, क्योंकि वो बात गलत नहीं थी। तो उसने क्या कहा उसके बारे में, अक मम्मी, पत्थरों की पूजा नहीं करनी है। देखो, आप बुरा मत मानो इस बात का। अक कैसे? अक माँ, जब एक पत्थर की मूर्ति हमने अपने घर के आगे खड़ी कर दी और हमने अपने घर के दरवाजे रात ने खुले छोड़ दो, छोड़ दोगे उसके भरोसे? आज छोड़ के सो आप। तो वह सास बोलती है, बेटी, इन्हें क्यूकर खुले छोड़ दूँ? फिर ये तो भगवान खड़े कर रखे आपने, ये आपके घर में कैसे नुकसान होने देंगे? तो यही चीज़ें हैं कई, जो हम अपने, जो आने वाली जो हमारी पीढ़ियाँ हैं, उनके दिलों में से काढ़ दो ये, जब थारा आदर सम्मान होगा आगे। और पत्थर की पूजा तो करो ही मत। एक एक इसा कारीगर है जो ये कौन बनावे है ये मूर्ति? इंसान ने बनावे है ना, बनावे ना, कि सब ने देखी है ये। ये हस्तकला और ये म्यूजियम और सब कुछ ठाडे भरे हैं, ये किसके बनाए हुए हैं बताओ? इंसान के। इंसान किसने बनाया है? परमात्मा की रचना है इंसान। तो भाई, तुम उस इंसान ने क्यों नहीं पूजो तुम पहले? अक इसके अंदर कितनी बड़ी कला है। मूर्ति पर ध्यान धर लो हो तुम, जो बेजुबान, तू कुछ पूछ के देख, कुछ तो दे देगी जवाब तने उल्टा। अरे मेरे तो पूछ तू, मन जिसा भी आवेगा, अच्छा आवेगा तो कहूँगी, बुरा आवेगा तो हाथ जोड़ दूँगी। माणसां तै तो तुम देख देख चढ़ो, पत्थरां कै टक्कर मारो जा जा के सूती उठते हैं तुम। क्यों बेबे? कुछ तो अलग कर लो, कुछ तो किसे ने एक आधा तो पल्ला पड़ेगा किसे के। जिस दिन इन थारे बड़े बुजुर्ग करया करता कोई, बता दो कोई करया करता होता। इतना अच्छा के कहा करते, इब तो घर को जानता ही नहीं। जब तो कहूँ बच्चे सब कुछ लाग रहे छोड़ने, हर आदमी गाम के, इतने साल हो गया हमने देखते ना, राम राम जी, राम राम जी। कोई मंदिर नहीं, कीर्तन नहीं, सत्संग नहीं, कित्ते कोई ढोंग नहीं, दिखावा नहीं, मनोरंजन के लिए अपने सांग देख लिया करते। वो भी बड़ी अच्छी अच्छी कथायां के, राजे महाराजाओं के। और क्या उनका क्या, ईब के करो तुम, सूते उठते हैं पहला, चाहे को भूखा मरो, चाहे को तिसाया मरो, उठते हैं पहला, वो टन टन आगे, वो है जरूरी थारा। अरे सूती उठ के तू अपने घर का कर्म करे। म्हारे बड्डे के थे, सूते उठे हैं, उठते हैं उस खाट में सब कहते नहीं करती, राम राम, ले राम का नाम। हल सी जोड़ी है, हल जोड़ा बळद खोले, ले राम का नाम। खेत में जाके खड़ा करे, पहली वो चाली हल आई, ले राम का नाम। गाड़ी कह की भरे हैं भाई, म्हारी चाहे कुछ भी चीज हो अशुभ, ले राम का नाम। एक यो शब्द जाना करते। अर दुनिया से बड़ी, सारी सब तै बड़ी उम्र ले रहे हुए, तुम चाहे कितना हांडे लो घंटे बजाती, विचार नहीं सुधरेंगे, घंटा में रहोगी जब ताई। विचार सुधरेंगे, इंसान को इंसान मानोगी जब। ये समझ लेना, जिस दिन तुमने ये सारे नवरात्रे, ये पहले ना थे, जब ये के था, ये व्रत करो तुम, व्रत करो सिर्फ अपने पेट की सफाई के लिए, परमात्मा का नाम लेकर, अक हे मालिक, आज मैं उपवास करूँ हूँ, मेरी मशीनगरी को साफ रखना, इसको रेस्ट दे रहा हूँ मैं। ये उपवास होते हैं। वो बाकी तो ढोंग है सब है, सात दिन फल फ्रूट खाओ और बरते। ये कोई देखा देखी चल रही हो, छोड़ दो इनने। अपने घरों में बच्चे आगे संतान अच्छी बनानी है तो सिर्फ एक परम पिता परमेश्वर, अपने घर के बुजुर्ग, इनको मानने जाओ। दुनिया सारी जिंदगी उड़ा, उन जंगलां में टक्कर मार मार मर गए। भगवान कोई भगवान ने थोड़ी है कि तस्यामी धरया है। मानने की चीज है वा, तू किसे ने भी मान ले। ले मैं तन्ने मान लूं, तेरा तू तुरंत बदलेगी। देख या तेरी कितनी वा करे है। इसे इसे काम कर लो, तमने करने हो तो, अर ना तो आपने क्यों ये ढोंग करते हांडो, सूते उठते ठा ठा ये डोबरे। अपने घर घरां में सुख शांति रखो। बार बार कहूँ हूँ, ये अनुभव होते हैं बुजुर्गों के, जिसके घरों में बुजुर्गों की हंसी सुनाई देती है ना बाहर, ये समझ लेना वो घर धन धान्य सब क्याहें से आबाद है। और जिसके बुजुर्ग मायूस और ऐसे पड़े हैं उदास, चाहे तुम कितना हांड लियो, कित्ते भी जाओ तुम, कभी उद्धार नहीं होगा। अपने घर में करके देखो यो काम। तू 10 दिन करके देख ले बेटी, बहू, सिर्फ अपने घर घर में लीन हो जा, छोड़ बाहर के झंझट। परम पिता न्यू कोई ना किते हो पिटते हांडे हैं। जब तक इसमें अपने का नहीं है ना सम्मान, भूल जा। बे सब ने राम राम दोबारा। और बे दुख मानो मान्ने जाओ, कहे बिना रहूंगी नहीं, क्योंकि हमारा फर्ज है अपने बहू बच्चे छोटों को समझाने का आगे के लिए। बुरा भी मानोगी तो क्या बात है, हमारे बालक सो, फिर मना लेंगे हम, कोई बात नहीं।